केंद्रीय कृषि कानून के खिलाफ किसान मन राजधानी म निकालिन आक्रोश रैली। ट्रैक्टर मार्च निकाल राजभवन घेरे के करिस कोशिश। रावणभाठा ले 500 ट्रैक्टर म 2 किलोमीटर लंबा निकाले गइस रैली। कोरबा दर्री के सीएसईबी कॉलोनी के छठ घाट म मिलिस तीन संदिग्ध युवक के लाश। मरने वाला के पहचान राजू नगर निवासी मोहन जांगड़े, अशोक दास महंत अउ रुमगड़ा निवासी धनदास के रूप म करे गइस। घटना स्थल म कपड़ा धोए वाला ईजी लिक्विड अउ डिस्पोजल मिले हे। पुलिस जांच म जुटिस। मुख्यमंत्री ह रायपुर चंदखुरी स्थित राज्य पुलिस प्रशिक्षण अकादमी के नामकरण देश के महान स्वतंत्रता संग्राम सेनानी नेताजी सुभाष चंद्र बोस के नाम म करे के करिस घोषणा। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, पंचायत सचिव मन के मांग हे जायज। आश्वासन देत कहिस के बेरा आय म सचिव मन के मांग करे जाही पूरा। फेर राज्य सरकार के अभी अइसन स्थिति नइ हे के मांग ल तत्काल पूरा करे जा सकय। सरकार एला पूरा भी करही, मगर वर्तमान म सरकार के स्थिति अइसे नइ हे के मांग ल तत्काल पूरा करे जा सकय। धमतरी के गांव म लकड़ी बीने गए चार महिला मन ऊपर तेंदुआ करिस हमला। आसपास महिला समूह के लोगन के उपस्थिति के चलत बच गइस महिला मन के जान। घायल अवस्था म अस्पताल म कराए गइस भर्ती। गरियाबंद म धवलपुर म दर्दनाक हादसा। तेज रफ्तार बोलेरो अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस। हादसा म दू लोगन के मौका म ही मौत, पांच लोगन के हालत बने हुए हे गंभीर। अंबिकापुर के दरिमा म शैतान बाप बेटा ल खटिया म बांध के लगाइस आगी। चीख पुकार सुन पड़ोसी मन जान बचा अस्पताल म करिन भर्ती। आरोपी बाप ल पुलिस करिस गिरफ्तार। अउ कोरोना के चपेट म आ रायपुर एम्स म भर्ती सांसद विजय बघेल वार्ड म गाना गा के लोगन ल करत हे मोटिवेट, वीडियो होवत हे वायरल। बीजेपी अउ आरएसएस ऊपर सीएम भूपेश के बड़का हमला, कहिस के गांधी, पटेल अउ बोस ल अपनाए के दावा करने वाला मन पहिली सावरकर ल छोड़ गोडसे मुर्दाबाद कहय।